गावा कपि कलिका भवन कैसे कूदला अंजनी के बारे ललनवाना अंजनी के बारे ललनवाना अंजनी के बारे ललनवाना कैसे कूदला सात समुंदर कैसे उतरला पार हे हो कपि कैसे उतरला पार हे हो कपि कैसे उतरला पार कैसे के हो सीता के पहचानला कैसे लंका जरवलाना कैसे लंका जरवलाना कैसे सीता के हो पहचानला कैसे लंका जरवलाना कैसे लंका जरवलाना बल से कूदनी सात समुंदर बल से उतरनी पा हे हो कपि बल से उतरनी पा हे हो कपि बल से उतरनी पाप नयन से सीता के पहचाननी ओछी से लंका जरवनी पोछी से लंका जरवनीना नयन से सीता के पहचाननी ओछी से लंका जरवनी पोछी से लंका जरवलीना हे हो कपि कलिका भवन कैसे कूदला अंजनी के बारे ललनवाना अंजनी के बारे ललनवाना कैसे कूदला सात समुंदर कैसे उतरला पार कपि हो कैसे उतरला पार कपि हो कैसे उतरला पाप कैसे के हो सीता के पहचानला कैसे लंका जरवलाना कैसे लंका जरवलाना बल से कूदनी सात समुंदर बल से उतरनी पा हे हो कपि बल से उतरनी पा हे हो नयन से सीता के पहचाननी पोछी से लंका जरवनी पोछी से लंका जरवनीना पोछी से लंका जरवनी पोछी से लंका